नमस्ते नमस्कार। आप देख रहल बानी BS रिकॉर्ड भोजपुरी न्यूज। तो आप लोगन से हम बता देवल चाहतानी भाई लोग के जौन गाना बा RCM म्यूजिक ऑफिशियल से आवे वाला रहा। जौन गाना के नाम बा लाल बेगिया के लालमी लागे, वो गाना अभी नहीं खे आवत। तो कमेंट बॉक्स में बहुत सारा कमेंट लोगन के आई कि गाना कब आई, तो हम बता देवल चाहतानी। वीडियो के देखा तानी तो वीडियो के लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब कर दी, वीडियो के शेयर कर दी। ये वीडियो आवे में अभी थोड़ा टाइम बा, जैसे ये गाना आवे वाला रहल लाल बेगिया के लालमी लागे, ये गाना अभी नहीं खे आवा। बहुत सारा लोग के इंतजार भी बा ये गाना के गाना कब आई। तो हम बता दे चाहता नहीं, ये गाना बहुत जल्द आवे वाला बा, रउआ लोगन के बीच देखे के मिली। ये गाना के जब भी डेट जारी हो जाता कि कब आई रउआ लोगन के बीच में, तो हम सबसे पहले बता दें। रउआ लोगन कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं कि कैसा लागल। अगर अच्छा लागल होके तो चैनल के सब्सक्राइब कर दी, वीडियो के लाइक कर दी और शेयर करिए अपना दोस्त के बीच कि सब केहू जान जाए लाल बेगिया के लालमी लागेलू। अभी गाना आवे में कुछ दिन लेट बा। जय हो भोजपुरी समाज। अगर जब भी आवत है अगर अपडेट हम लोगों के न्यूज़ बना के बता दें। जय हो भोजपुरी समाज।